नमस्कार साथियों, आज सोमवार का दिन है और आज हम जानेंगे कि चंद्रा टॉकीज में गांव की जीरो शहर में हीरो का पब्लिक रिव्यू क्या है। दीदी, पिक्चर कइसे लगिस हे, आप मन देख के आए होते हैं? हाँ। मैम, सर, फिल्म कैसी लगी आप लोगों को? ठीक है। हाँ, ये पिक्चर कइसे लगिस हे? पिक्चर तो अच्छा रहिस भैया। हाँ, और कुछ बताना चाहिए, एक्शन, गाना? एक्शन अच्छा रहिस हे, एक्शन, सब चीज अच्छा रहिस हे। आप मन कुछ बोला चाहो? और सब चीज बढ़िया रहिस हे, अपन दुरुग शहर के नाम उजागर होत हे, बढ़िया। पूरा शूटिंग दुरुगेच में होय, साथ में दुरुग जिला में। दुरुग भिलाई बढ़िया नाम होय। ये साथ में आए सब। हाँ, बताओ, आप मन कुछ विचार अपन रखना चाहो? अच्छा भैया, बहुत पिक्चर हे, मजा आइस हे देखे में। हाँ। मनोज के बायोग्राफी भी बढ़िया लगिस हे। बहुत अच्छा लगिस हे। धन्यवाद भैया। आरती घलो अच्छा। हाँ भैया, पिक्चर हो गया, कइसे लगिस हे आप मन ला? एक नंबर। हम लोग सिर्फ हाय बोल सकते हैं, हाय। भाई, पिक्चर अच्छा रहिस हे, एक नंबर स्टोरी रहिस हे भाई। भैया, पिक्चर कइसे लगिस हे? ठीक है। भैया, पिक्चर कइसे लगिस हे? बढ़िया। बढ़िया, देखने लायक है। हाँ। मैम? ये पिक्चर कइसे लगिस हे? पिक्चर? बढ़िया है भैया, बढ़िया है, बढ़िया है, छोटू। गांव के जीरो, गांव के जीरो शहर में हीरो। देख के निकले सर। अच्छा, अच्छा। देखने लायक है। हाँ, देखने लायक है। भैया, आप मन कुछ, कइसे लगिस हे पिक्चर? बहुत बढ़िया है। हाँ, भैया, पिक्चर कइसे लगिस हे? खजरी गांव के जो निवासी। खजरी का हरे ना? हाँ, हाँ, कइसे, ठीक लगिस हे? हाँ, हाँ, भैया। हाँ, ठीक है। भाई, पिक्चर कइसे लगिस जो आप मन देख के निकले थे? ठीक है, देखना है जनता ला। हाँ। हाँ। भैया, पिक्चर कइसे लगिस हे? ठीक है। भैया, पिक्चर कइसे? बहुत बढ़िया। भाई, पिक्चर, भैया, पिक्चर कइसे लगिस हे आप मन ला? अच्छा लगिस भाई। ठीक है, देखने लायक है जनता। हाँ, बढ़िया। भैया, पिक्चर के बारे में कुछ बताना चाहू, एक्शन, कॉमेडी, गाना? एंटरटेनमेंट पिक्चर है, मस्त, मस्त। ठीक है, हाँ। भैया, आपके का नाम है? दीपक कुमार कुर्रे। और कहाँ से आए हो भैया? मैं हिवारा पोटिया से आया हूँ। तो ये जो पिक्चर आप मन देखे हो, गांव के जीरो शहर में हीरो, कइसे लगिस हे? तबाही पिक्चर है, छत्तीसगढ़ के सुपर डुपर हिट पिक्चर है भैया। एकर कहानी का कुछ लगिस हे आप ला? कहानी यही लगिस हे कि एक छत्तीसगढ़िया आदमी कइसे टाइप के डेवलपमेंट करके वहाँ तक पहुँचथे, अपन से ज़्यादा बिल्डर गिराए के कोशिश करथे, लेकिन फिर भी संघर्ष करके ऊपर तक पहुँचथे। तो एक्शन वगैरह कइसे पिक्चर के? एक्शन तबाही, हर पिक्चर से हट के है, तो एक्शन तो भरपूर एक्शन है। और गाना वगैरह है? गाना भी अच्छा है, जैसे गाना चलना चाहिए बाकी सब फिल्म में, ओकर में से थोड़ा हट के गाना दिखाया है, अच्छा भी दिखाया है, डांस वगैरह सब अच्छा है। तो गाना में सीटी वीटी मारे हो कि नहीं मारे हो? सीटी मारेन, ताली वाली बजाएन, फुल एंजॉय करेन, मजा लेन, बहुत मजा आइस पिक्चर में। तो आप मन के भी कोई इंटरेस्टेड है क्या फिल्म लाइन में? काबर कि हमर सर ह पिक्चर बना रहे थे अगली में। इंटरेस्टेड तो है, लेकिन फिर भी मोला गाना वाना गाए के ज़्यादा शौकीन हूँ मैं। अच्छा। हाँ। तो एकर से पहले कुछ गाना वाना आए है आपके? गाना वाना है मोर पास, लेकिन अभी तक रिकॉर्डिंग नहीं करवाए मैं, हाँ। लेकिन शौक रखता हूँ मैं गाना वाना के, पिक्चर उच्चर में कुछ भी रोल के काम वाम करे के। हाँ। एक आध बार आप आओ हमर ऑफिस, सर से मिलो, मनोज राजपूत सर से, आपके जो है कला के वह सम्मान करथे सब झन के। ठीक है ना, मौका जैसे मिलही अगर ओकर से मिले के, तो फिर भी हम जाबो, मिल के कोशिश करबो, कुछ भी छोटे मोटे रोल भी मिलही तो मिल करे के कोशिश करबो। और ऐसे तो मोर दोस्त एक झन है जो गायक है, ओकर नाम है दीपक डिंडोरे, ये नवागढ़ के है, मुंगेली जिला। वो तीन चार ठो गाना बनाए है, तो ओकर भी गाना एबीएम चैनल में है, काटे न कटे रतिया, ऐसे और तीन चार ठो गाना है, ओकर भी देखो गाना ला और ओला भी आगे बढ़ाए के कोशिश करो, सब्सक्राइब करो चैनल ला यूट्यूब में। हाँ। तो दर्शक मन जेमन अभी तक पिक्चर नहीं देखे, ते मन ला का बोलना चाहो? दर्शक मन ला आके देखना चाहिए, मजा लेना चाहिए। छत्तीसगढ़िया के पिक्चर है, छत्तीसगढ़िया टाइप के बने पिक्चर है। छत्तीसगढ़िया मन ला कुछ अच्छा सीखे ल मिलही, वो छत्तीसगढ़िया ला थोड़ा सब चीज़ समझे ल मिलही। और यही सब संघर्ष उठा उठा के छत्तीसगढ़िया मन पीछे ओला आगे बढ़े की कोशिश करना चाहिए और आगे भी बढ़ सकथे सब संघर्ष निकाल के।